रे रे तो सिकैया लूडो खेलता तो हां अरे हो जा तू माही मोनी साल दे तो कहां रे ये प्रोग्राम होता अच्छा बहुत कंटाप माल बड़ी सो करिए को बोला सही सही चल जा हो तो ना उठे तेकरे के मारल जाई नहीं साला पेटावा ही बड़ी झूठ बोलेला बहुत झूठ बोल रही मैं क्यों बोल सही बोलता नहीं अच्छा चल तोरे बात बकरी के बेटा कहबे कि झूठ बोलबे ठीक बा ठीक बा चल चले के ना आई नु तेकरा एक का चारोल जी हो सही कहता रे साला पेटावा हमनी के यहीं चढ़ा के कोई नहीं खेल ले जाता रे कहीं भूत उत ना न धरवाई कहाँ जाए चल चाटना वाला गाना भाई नया में निकल यार कितना दूर भाई यार गोड़ दुखा गई बाप रे बाप गोड़ दुखा गई अरे बाप रे कितना दूर बा रे जैसे हेकरा से पूछल लो ये जानता कहाँ बा देखले बारे नु हां लेकिन वो गांव के लड़का बहुत झगड़ा हुआ सो तो हमनी कौन शरीफ बनी जा अच्छा हमनी के पांच पांच नु हमरा एथी के है हाथ से बोल दे 5 आदमी के हाँ। भाग बुरी रे काटा सिखले का रे ते अकेले 5 आदमी के मार देबे तो चल ना तब तो हमनी के 7 आदमी के देखिए लिया हां ठीक है बा चल ठीक बा चल के ए पैसा वैसा ले बड़ा पैसा हां फोन पे चलावली सो भाग फोन पे का गूगल पे चलावली सन पेटीएम चलावली सन भेज चल ना दे बाल में माल रखले वाली काना का फोन लगी कहना के फोन रोल रे पेटी पूछ के आई ठीक बा ए पैसा दे का फोन ना हां ठीक बा साइलेंट कर दो जाता इंजा पैसा चलिए बड़ी का होई पैसा वैसे रे तोर तोर बाबूजी काई खाती कमाल हां बाबूजी रंटी में उड़ावे खतरा पैसा ना कमालन अच्छा चल चल बहुत समझदार बा जानला सफेद बहुत समझदार बा चल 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 के चल रातो होता साला ई तो बहुत भूत हर जगह हो रे मोरी ई कहां पेटला लेके आइल हो रे बहुत दोगला बा भूत और जगह पे लेके जाता हम लोग ई हम तो भूटा जगह पर ना ले अच्छा ई रास्ता चलो सही पे आगे चल ए चला है ना वो कोनो चेलिन ओलिन बारी स पटोले बड़ तनी हमरो लगे भेज तबे नु हमरो काम चलत रही ठीक बा टाइट रह टाइट हां चलत तन लिया कहियो Yaşasın. Yani. पहले जब भैंस बोली फुकात रहला हुआ सन अब यही पर के लिए आइल बा बुझाता कि सब जना के पेटना सवाल चले तू ना पहले बैठ Come on and dance now. Come on and dance now. साला साला मुआई आज केकला हमी के आज मुआई लाख गिरा दिया हमको साला हमरा डर लागत रे हमरो डर लागता तू माई मई से गइलो तेल लेबे हां अभी से पतली गली से निकल चल ना तो बाप रे हमियो के नाटक के चल आई साला होई देखबे तनी घर दुआर जे किशन भाभी
सब बुझा तक बहुत खंड हवे। ए जो साला एको आदमी लौको तरन रे। हां साला ई कहां ले आइल बा हमनी बुझा त पेटला मुआई हमनी के। बाप एकरा का हो रे अब तो के ना छोड़े आई दादा हम तोरा के ना छोड़े। अब तो के ना छोड़े। अब ते का कहा रे अरे मामा की वो सूखा बड़ा सूखा बड़ा ओ लेके चलो भाई तई के निकल ना माई मनी साइड देखावल बड़ी बेकार बा ई साला ई पेटना चल चल ले चल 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 ले चल माई मनी से चल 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 के टांग ले तनी के ना खुश रहो बच्चा खुश रहो। देखो ना वो परेशानी पर क्या परेशानी बा बाबू? तो ना सुतले रहे तो जागो तो जागले रहे पर तारी जड़ी बूटी दी तो का करे चाहत रह तू? एक ही अपना हिसाब से मुस्ताफा सुता की तरह के हां हां जागल सन सुतल तो तारी कौन लागी तो दोनों चाहत रह ये दोनों का दी एमे जान तरह लो बांध मिला लियो आ मोड़ी आँच के आ ले जाके 3 डगरी पर बिक दियो आ जे लांगी ओकरे के धो ली आ हाँ जा अरे मामा की वो सूखा बड़ा माई मनी साइड देखावल बड़ी बेकार बा ई साला ई पेटना माई मनी से माई मनी से चल चल के टांग के ना छोड़े हमरा के पूजा नहीं करता देले कच्चा बादाम ले लो कच्चा बादाम अमन गाछी निको बबू बजा बादाम कच्चा बादाम कच्चा में बेदाम ले लो कच्चा में बेदाम सारा हेकड़ा का हो गई रे उठा तो बेदा बेचता अरे बेटा कौन से सूते न छुटी हम चुरा के ना छोड़े काय खतरा हम तोरा के ना छोड़े काहे मरले ए कोनो चेलिन ओलिन बाड़ी स पटोले बड़ो तनी हमरो लगे भेज तबे नु हमरो काम चलत रही ठीक बा टाइट रह टाइट
चली हाँ चलो तन लिया कहियो ए लागो तारू पिपरा पकड़ू दुखान बच्चाती होई अच्छा ए आंटी जी ठीक कहता वो जो मर रही हां ए हमरा खूब बढ़िया चिन्ह तरी ना रुक हमरा के चिन्ह तड़ी तो फरिया जो एकरा घरे गइरो नि दीपावली में नु हां मकई के बाल हां तो जो आंटी जी बोल लागत नहीं आंटी जी चल चल खा के लिया चलो हां चल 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 वो चल नमः शिवाय ओ सार के बगावते ए ये बाबा उठा ओ चल बरम बाड़ी बाबा बाबा हो बाबा हां ये बाबा बहुत बड़ा है गरी चुड़ैल धले ले बिया चुड़ैल हां एकरा के कहां ई गई रहल जेकरा के चुड़ैल धरल बाबा बाबा माही मनीष का चक्कर माही पेटना लिया के गोई रहल हां ये बात छोटा कहता माही मनीष का प्रोग्राम भइल बा हमनी के चल गनी जे राती का लुकोगी मने गइले पकड़ लेलस या आई माई मनीषो के देखे गई रहल चक्कर में फंसा के हमनी के एकर त बड़ा बहुत बड़का समस्या बा आज बा केहू ठीक कर दी बाबा केहू ठीक कर दी ठीक हो जाई हां का जुगाड़ लागी बता दी फट दे पहले तो एगो बंटी पबली मंगावा अरे बा बिहार में ए बाबा बिहार बिहार में तो बंद बा कहां से लियान जा ओए होश में आओ बंटी पबली चाहिए हां अब पतर के लाशा एकरा के लिए पड़ी आ जोक के हड्डी हां सब जोगाड़ लिए बोलो तब एकर जाके ठीक होई ठीक बा बाबा हमनी के व्यवस्था कर देता जा रोड एकरा के चले संभाल ले रह ठीक बा तो एकरा के हम कवर में ले तनी कवर में ली देखी बाबा ये बहुत जटिल बिया जटिल भी है तो अब एकरा के लाल मरचा जड़ाम त ई त लागी चिल्लाए ठीक बा बाबा हमनी के चलतन जा आ सामान के व्यवस्था क के ले आवते तले एकरा के रौदा रख हम रूम में बंद क के एकरा के राखो तनी लाल मरचा जरा के हां ठीक बा एकरा लायक एकदम चल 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 एकर त काम बान माला मंतर एक मंतर दो मंतर तीन पतिया नतिया पटना बा देवरा ढोढ़ी चटना बा अरे ई का करत रहो